तद्वक्षस्थल नित्यवासरसिकां तच्छान्ति संवर्धिनीं पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगां पद्मासनस्थां श्रियम् वात्सल्यादिगुणोज्ज्वलां भगवतीं वन्दे जगन्मातरम् ईशानां जगतोऽस्य वेङ्कटपतेर्विष्णुः परां प्रेयसी तद्वक्षस्थल नित्यवासरसिकां तच्छान्ति संवर्धिनीं पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगां पद्मासनस्थां श्रियम् वात्सल्यादिगुणोज्ज्वलां भगवतीं वन्दे जगन्मातरम् श्रीमन्कृपाजलनिधे कृतसर्वलोक सर्वज्ञ शक्तनतवत्सल सर्वशेषिन् स्वामिन् सुशील सुलभाषितपारिजात श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये आनूपुरार्पित सुजात सुगन्धि पुष्प सौरभ्य सौरभकरौ समसन्निवेशौ सौम्यो सदानुभवनेऽपि नवानुभाव्यौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये सद्यो विकासि समुदिद्वर सान्द्र राग सौरभ्य निर्भर सरोरुह साम्यवानां सम्यक्षु साहस पदेषु विलेखयन्तौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये रेखामयध्वज सुधाकर शातपत्र वज्राङ्कुशाम्बुरुहकल्पकशङ्खचक्रे भव्यैरलङ्कृततलौ परतत्त्वचिह्ने श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये ताम्रोदरद्युतिपराजितपद्मरागौ बाह्यैर्महोभिरविभूतमहेन्द्रनीलौ उद्यन्नखांशुभिरुदस्य शशाङ्कभासौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये सप्रेमभीतिकमलाकरपल्लवाभ्यां सौवाहनेऽपि सपदि क्रममादनानौ कान्ताभवाङ्गन सगोचर सौकुमार्यौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये लक्ष्मीमहीतदनुरूप निजानुभावलीलादिदिव्यमहिषीकरपल्लवानाम् आरुण्यसङ्क्रमणतः किल सान्द्ररागौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये नित्यानमद्विधि शिवादिकिरीटकोटिप्रत्युक्ततिक्तनवरत्नमः प्रलोभे नीराजनाविधिमुदारमुपाददानौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये विष्णौ पदे परम इत्युदितप्रशंसौ व्योमद्य उत्स इति भोग्यतयाप्युपातौ भूयस्तथेति तव पाणितलप्रदिष्टौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये पाठाय तत्सदृशसारथिना त्वयैव यौ दर्शितौ स्वचरणौ शरणं व्रजेति भूयोऽपि मह्यमिहतौ करदर्शितौ ते श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये मन्मूर्तिकालियपणे विकटाटवीषु श्रीवेङ्कटाद्रिशिखरे शिरसि श्रुतीनां चित्तेऽप्यनन्न मनसा सममानितौ ते श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये अम्लानदृश्यदवनीतलकीर्णपुष्पौ श्रीवेङ्कटाद्रिशिखराभरणायमानौ आनन्दिताखिलमनोनयनौ तवैतौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये प्रायः प्रपन्न जनता प्रथमावगाह्यौ मातुस्तनाविव शिशोरमृतायमानौ प्राप्तौ परस्पर तुलामतुलान्तरौ ते श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये सर्वोत्तरैः सततसेव्यपदाम्बुजेन संसारतारकदयार्द्रगृगञ्चले
वेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये श्रीशश्रिया घटिकया त्वदुपाय भावे प्राप्ते त्वयि स्वयमुपेयतया स्फुरन्त्या नित्याश्रिताय निरवद्य गुणाय तुभ्यं